जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। ये टीवीएफ के आज इनॉग्रेशन होइस हे और पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से आग्रह निवेदन करत हौं, छत्तीसगढ़ियावाद ला यदि बगराना है, अपन माटीवाद, महतारीवाद ला स्थापित करना है, तो ये जोहार ऐप, टेलीविजन ऐप है, ओला जरूर सब्सक्राइब कराव, ओला देखाव, ओला लाइक कराव। अउ अपन भर तीर ना रख के अपन सियान सियनहीन, दाई ददा, कका काकी, ममा मामी, मौसी बड़ी, दीदी भांटो, फूफू फूफा, सब जतका हमर नता रिश्ता होथे छत्तीसगढ़ में, वो सब के सबला ये जोहार टीवी ऐप ला सब्सक्राइब करे बर बोलाव, डाउनलोड करे बर बोलाव। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से मैं बहुत बहुत शुभकामना देवत हौं हमर देवेंद्र भाई ला, राज भाई ला अउ पूरा ओकर टीम ला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना उज्जवल भविष्य के कामना करत हे। परदेसियावाद ला भगाए बर आप मन क्रांति सेना के माध्यम से बहुत सामना करत हव, तो का कुछ हमर युवा मन ला जुझारू रूप से शामिल करे बर का कुछ है सर? छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन से एके ठन निवेदन करथे, जात पात ला छोड़व, एक जात बनाव, छत्तीसगढ़िया जात बनाव। अउ जेन दिन छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया जात बन जबो, छत्तीसगढ़ महतारी हमन ला अपन बेटा बेटी समझ के अपन कोरा म बैठारही, अउ ना केवल कोरा म बैठारही, इहाँ के जोन विधानसभा के सीट हे, 90 के 90 छत्तीसगढ़ियावादी लइका मन विधानसभा में जाही, 11 के 11 लोकसभा सीट छत्तीसगढ़ियावादी लइका मन के हाथ में जाही, पाँच ठी राज्यसभा के सदस्य, पाँच ठी घलो छत्तीसगढ़ियावादी, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी के हाथ में जाही। अउ एकर बर तो पहिली हकन के छत्तीसगढ़ी बोलव, अपन भाषा, अपन संस्कृति, अपन पहिनावा, अपन खान पान, अपन तीज तिहार, सब ला जोर से मानव। अउ दूसर के संस्कृति ला धरे के बजाय दूसर अतका संस्कृति अपन बगरा डरव कि दूसर मन छत्तीसगढ़िया संस्कृति ला अपनाए बर मजबूर हो जाए। जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तेवर में जेन ढंग से सरलग 8 साल ले बूता करत हे, तेकर माध्यम से राष्ट्रीय राजनीतिक दल मन छत्तीसगढ़ियावादी दिखे के कोशिश करत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के वजह से। बस मोर अतके निवेदन हे, राष्ट्रीय राजनीतिक दल मन जब छत्तीसगढ़ियावादी दिख सकथे, तो छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन घलो छत्तीसगढ़ियावादी हो सकत हे। बस होए बर एक एक कदम के जरूरत हे। अपन महतारी ला महतारी कहव, अपन भुइयां ला भुइयां कहव, अपन भाषा ला अपनावव, अपन संस्कृति ला धरव, अउ जोर से बोलव, हकन के बोलव, मीठ बोलव, छत्तीसगढ़ी बोलव, छत्तीसगढ़ी भाषा ला अपनावव अउ अपन तीज तिहार ला धरव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जोन तेवर हे, हमन ला जेल भेजत सरलग, चाहे एकर पहिली के भाजपा के सरकार हो, अभी के वर्तमान के कांग्रेस सरकार हो, तेकर बाद भी छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़िया मन के आजादी बर सरलग हमर सेनानी भाई मन ह जेल जाथे। आज भी वर्तमान में हमर 18 झन कोलर क्रांति सेना के जाबाज सेनानी मन जेल भीतरी म हे, अउ हमन ह जेल से डराने वाला नइ अन। जब तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावादी सरकार नइ बनही, छत्तीसगढ़ियावादी उद्योग व्यापार नइ होही, छत्तीसगढ़ियावादी सिनेमा जगत में हमर भाई बहिनी मन स्थापित नइ होही, तब तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अतके ताकत के साथ बहुत पुरजोर ढंग से बूता करही। अउ एक जानकारी आपके चैनल के माध्यम से पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला मैं देना चाहत हौं। हमन ला घेरी पइत छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन कहत हे कि कतेक दिन जेल जात रहू, कतेक दिन आंदोलन करत रहू, कब राजनीतिक दल बनाहू, कब राजनीति के मुख्य धारा में आहू, कब राजनीति करिहव। तो आप सबके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला ये संदेश देना चाहत हौं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे, लेकिन बहुत जल्दी, बहुत जल्दी आप ला छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल आप ला देखे बर मिलही, आपके पास ये अधिकार रही। अउ आपके चैनल के माध्यम से जेन भी छत्तीसगढ़ियावादी भाई बहिनी मन हे, जेन मन राजनीतिक क्षेत्र में जाना चाहत हे, मैं झारा झारा नेवता देवत हौं आपके चैनल के माध्यम से कि बहुत जल्दी राजनीतिक दल के घोषणा करे जाही अउ छत्तीसगढ़ के 90 के 90 विधानसभा सीट, छत्तीसगढ़ के 11 के 11 लोकसभा सीट बहुत ताकत के साथ, छत्तीसगढ़ियावाद के साथ चुनाव मैदान में उतरही अउ संकल्प के साथ विधानसभा में छत्तीसगढ़